मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब। सच्ची दिल से तौबा कनि, ईअं न अहिड़ी तौबा कनि त अस्तगफिरुल्लाह सुभाणे वरी उहो कमु शुरू। अल्लाह ताला असांजे दिलनि खे ॾिसंदो आहे, असांजे हालात खे अल्लाह ताला ॾिसंदो आहे, सीननि जे राज़नि खे अल्लाह ताला ॾिसे थो त हे हिन टाइम मुजीब रहमान जेकी तौबा करे थो, इहा तौबा कहिड़ी क्वालिटी जी आहे। अगरि तौबा जे अंदरि असरु न आहे त पोइ अल्लाह ताला ज़िंदगी तब्दील बि न कंदो। ज़िना कंहिं बंदे कई, पोइ कई तौबा इस्तगफार सची दिलि सां, अल्लाह ताला हुनखे माफ़ु करे छॾींदो। बाक़ी कंहिं बंदे कई गिला कई, गीबत कई, सर इहा तौबा इस्तगफार सां माफ़ु न थींदी। इहा तौबा इस्तगफार सां माफ़ु न थींदी। इहो उन बंदे खे वञी करे उनखे ॿाहूं ॿधंदो ऐं उनखे ॿुधाईंदो पोइ ज़माने जे अंदरि मां तुंहिंजी गिला कई आहे, मूंखे तूं माफ़ु कर। उन माफ़ु कई, पोइ तव्हांखे माफ़ी मिलंदी। उन माफ़ी ॾिनी त पोइ माफ़ी मिलंदी। कुझु गुनाह अहिड़ा हूंदा आहिनि जंहिंजी तौबा जी माफ़ी अल्लाह खां वठणी पवंदी आहे। कुझु गुनाह अहिड़ा हूंदा आहिनि अल्लाह ताला त माफ़ु कंदो आहे, कुझु अहिड़ा हूंदा आहिनि अल्लाह ताला माफ़ु न कंदो आहे। अल्लाह बिल्कुलु बि माफ़ु न कंदो। अल्लाह ताला फरमाईंदो इहो पराए जो हक़ आहे, इहो वञी करे उनखे अदा करिणो पवंदो तोखे। त गीबत बि हिकु अहिड़ो मर्ज़ु आहे, बंदे खे ख़बर बि न पवंदी आहे, इहा ॻाल्हि घुमी वेंदी आहे ऐं गिला थी वेंदी आहे। हे चवंदो यार मां सच थो बयानु कयां। गीबत जी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तारीफ़ बयानु कई। साहबी जो यार रसूल हिकिड़े बंदे जे अंदरि हिकिड़ो फॉल्ट मौजूदु आहे, हिकिड़े बंदे जे अंदरि हिकिड़ो फॉल्ट मौजूदु आहे, उन ई फॉल्ट खे असांजो बयानु कयूं, इहा छा आहे? अल्लाह जे नबी फरमाया इहा त गीबत आहे न। गीबत इनखे चइबो आहे, गीबत बाक़ी छा खे चइबो आहे? गिला बाक़ी छा खे चइबो आहे? हिकिड़े बंदे जे अंदरि हिकिड़ो फॉल्ट आहे, उन फॉल्ट खे बयानु कयो, उहो बंदो उनखे नापसंदि सम्झे, फरमायो इहा ई गीबत आहे। ऐं अल्लाह जे नबी खां पुछो यार रसूल अगरि उहो उनजे अंदरि फॉल्ट हुजे बि न ऐं ईअं ई उनखे असां उनजे मथां चाढ़ियूं ऐं बयानु कयूं, पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो इहा तोहमत आहे, जेका वरी गीबत खां बि वधीक जेको आहे वधीक भारी वज़न थी रखे। ऐं क़यामत ॾींहं जी ज़िलत ऐं ख़्वारी ज़्यादा थींदी गीबत वारे खां बि। कंहिंजे मथां तोहमत लॻाए छॾणु। कंहिं मुस्लमान जे अंदरि शराब जो फॉल्ट आहे ई न, ज़िना जो फॉल्ट आहे ई न, औरत पाक दामन आहे, उन औरत खे चवणु हीअ ख़राबु औरत आहे। को बंदो शराब जे क़रीब बिल्कुलु बि ज़िंदगी में न वियो आहे, कोई बंदो चए त शराब पीअंदो आहे, त सर इहा तोहमत आहे। अगरि इस्लामी रियासत हुजे, इस्लामी कंट्री हुजे, त पोइ जेकी तोहमत लॻण वारे जी सज़ा आहे उनजे मथां उहा सज़ा जो जारी कई वञे न। मां सम्झा थो हिन ज़माने में कोई बि कंहिंजे मथां तोहमत न लॻाई आहे। त हे इस्लाम एतिरो वॾो वसी मज़हब आहे जीअं हर हिकु शइ खे साफ़ तौर ते बयानु कयो आहे। त अल्लाह ताला फरमायो माण्हुनि खे माफ़ु कयो। वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन, अल्लाह ताला मोहसिनीन बंदनि सां मोहबत करे थो। मोहसिनीन कहिड़ा आहिनि? जेके बंदा एहसान कनि था। एहसान, गुस्से जे मथां तव्हांखे गुस्सो आयो, तव्हां उनखे माफ़ु करे छॾियो, हे एहसान आहे। इमाम ज़ैनुल आबिदीन जे बारे में अचे थो त उहो हिकु मरतबो इमाम ज़ैनुल आबिदीन या रिवायत जे अंदरि मुख़्तलिफ़ इमाम हसन जे बारे में बि अचे थो। ग़ुलाम हुयो उन्हनि जो हिकिड़ो, हिकु मरतबे वुज़ू जे लाइ टाइम थी वियो ऐं वुज़ू जे लाइ तयारु बीठा। ग़ुलाम पाणी जली बीठो, पाणी जीअं जो जली बीठो त पोइ उहो ग़ुलाम पाणी आहिस्ते आहिस्ते हलाए पियो, पाणी ग़ुलाम जे हथां किरी पियो ऐं जेकी उहा शइ लोटो ॿोटो हुई या मटको हुयो, कहिड़ी बि क़िस्म जो हिकिड़ो थां, उहो थां जीअं जो ज़मीन ते किरियो त पाणी बि हारिजी पियो, उहो थां बि ज़ाया थी वियो ऐं उन थां जा कुझु ज़रा जेके आहिनि उहे इमाम हसन या इमाम ज़ैनुल आबिदीन जे मुंहं में लॻा। हाणे कैफ़ियत इंशा वरी ॾुखी थी वई, छो त तबई तौर ते इंसान जी फितरत आहे न गुस्सो अचणु। त इमाम हसन खे या इमाम ज़ैनुल आबिदीन रिवायत मुख़्तलिफ़ आहिनि, इंतिहाई सख़्ती जो मरहलो मथां गुज़रियो। पोइ अची करे त इहा आयत पढ़ियो वल काज़िमीनल ग़ैज़, पाण खे पाण तफ़सीर करे ॿुधाइनि था त अल्लाह हुकुम कयो आहे गुस्से खे पी छॾियो, गुस्से खे पी छॾियो ऐं पोइ फरमायो वल आफ़ीना अनिन नास, माण्हुनि खे माफ़ु कयो। वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन, अल्लाह ताला एहसान कंदो आहे, अल्लाह ताला मोहबत कंदो आहे मोहसिनीन बंदनि सां। ऐं पोइ ग़ुलाम खे चयो तूं वञी करे आज़ादु आहे, तूं हलियो वञु, तूं आज़ादु आहे। ॿी रिवायत में इमाम ज़ैनुल आबिदीन जो नंढो पुटु हुयो ऐं ग़ुलाम तकड़ि में भाॼी तयारु करे खणी पियो अचे इमाम ज़ैनुल आबिदीन ॾे। नंढो ॿारु हुयो, उन ॿार जे मथां उहा भाॼी हारिजी पई हेठि, गरम गरम नंढो ॿारु जे मथां भाॼी हारिजी पई गरम, त उन गर्मी उन भाॼी एतिरी गरम हुई जो इमाम ज़ैनुल आबिदीन जो नंढो पुटु जेको आहे उनखां शहीद थी वियो भाॼी मथां किरण जे करे।
हाणे ग़ुलाम जे मथां गुस्सो अचे न अचे सही। असांजे ज़माने जे अंदरि को बंदो अगरि के नंढे ॿार खे रुगो थप लॻाए, हाँ मार परे जी ॻाल्हि आहे, कुटको परे जी ॻाल्हि आहे, हिकिड़ी थप लॻाए त उनजो पीउ इन ॻाल्हि खे बर्दाश्त न करे सघंदो आहे। मोहबत हिकिड़े क़िस्म जी तबई तौर ते उनखे कंट्रोल न करे सघंदो। पर ग़ुलाम आहे, भाॼी किरी पई ग़लती में, उन ॼाणी वञी तंहिं करे ग़लती में किरी पई, पर पोइ बि साईं रिएक्शन थींदो आहे, गुस्सो ईंदो आहे, ॻाल्हि कंट्रोल खां ॿाहिरि वेंदी आहे त पुट जो हिन टाइम इंतकाल थी वियो आहे। त पोइ उन टाइम इमाम ज़ैनुल आबिदीन इहा ई आयत पढ़ी, वल काज़िमीन अल ग़ैज़, फौरी तौरु काॾे अलाह जे क़ुर ॾे विया। असां वारो ज़हन न हुयो त हथियार खणो बसि हिनखे बि उॾाए छॾियो। कॾहिं कॾहिं मौक़ा अहिड़ा थी वेंदा आहिनि जो बंदे खां बंदो तव्हांजे उन नुक़सान खे नुक़सान ते पहुचाइण ते क़ाइल न हूंदो आहे, पर ख़ुदि ब ख़ुदि हिकिड़ी तक़दीर हूंदी आहे जेकी तव्हांखे नुक़सानु ॾेई विझंदी आहे। त फौरी तौरु इहा आयत पढ़ियो, वल काज़िमीन अल ग़ैज़, गुस्से खे पी छॾियो, वल आफ़ीना अनिन नास, माण्हुनि खे माफ़ु कयो, वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन, अल्लाह ताला मोहबत कंदो आहे मुहसिनीन बंदनि सां। ऐं पोइ ग़ुलाम खे चऊं हाणे तूं हलियो न आज़ादु आहे तूं। कहिड़ी बेस ते आज़ादु कयूं? जेकॾहिं रोज़ु तूं मां वटि कमु कंदी त मूंखे छा, मूंखे पंहिंजो पुटु यादि ईंदो त मुंहिंजे पुट जे मथां तूं ई भाॼी किराई आहे, ऐं पुटु रोज़ानो यादि ईंदो, तोखे ॾिसी करे पोइ तकलीफ़ बि थिए, ऐं सुभाणे तुंहिंजे मथां मां को ज़ुल्म कयां, जबर कयां, त पोइ बसि तूं आज़ादु, हाणे तूं हलियो वञ। हे छा आहे? हे शरीयत आहे, हे इस्लाम आहे। असां शरीयत खे बि छॾे वेठा आहियूं, इस्लाम खे बि छॾे वेठा आहियूं। ॾिसो बाज़ औक़ात बंदा नियाणियुनि जो रिश्तो कराईंदा आहिनि, नियाणियुनि जो रिश्तो करायूं, पोइ असां वटि घणे तादाद में ईअं कमु थो हले त ॾे वठि कंदा आहिनि। मां नियाणी जेको तोखे तुंहिंजे पुट लाइ ॾियंदो, ऐं तूं जेको आहे मुंहिंजे पुट लाइ तूं पंहिंजी नियाणी मूंखे ॾे। हे ॾे वठि जो सिस्टम असां वटि ज़्यादा हले थो, त पोइ ॾे वठि थी वेंदो आहे, ऐं इहो ॾे वठि करणु दुरुस्त न आहे। थोरो साईं ईको त घटि कयोसि, हवा जी सफ़ा। त ॾे वठि जेको थींदो आहे न, इहो शरीयत जे एतबार सां इहो दुरुस्त अमल ई न आहे।